वेलकम टू आवर चैनल सदका जारिया। वीडियो शुरू करने से पहले आपसे रिक्वेस्ट है चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और बेल आइकन को प्रेस कर लीजिए। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू। दुआ की फजीलत। अल्लाह ताला का इरशाद है, वक़ाल रब्बुकुम उदऊनी अस्तजिब लकुम इन्नल्लज़ीना यस्तकबिरून अन इबादती सयदखुलून जहन्नम दाखिरीन। अल-मुमिन आयत नंबर 60। तुम्हारे रब का फरमान है कि मुझसे दुआ करो, मैं तुम्हारी दुआओं को कबूल करूँगा। यकीन मानो कि जो लोग मेरी इबादत से खुदसरी करते हैं वो अनकरीब ज़लील होकर जहन्नुम में दाखिल होंगे। दूसरी जगह इरशाद फरमाया, वइज़ा सअलका इबादी अन्नी फ़इन्नी क़रीब उजीबु दाअवतद दाई इज़ा दआन फल्यस्तजीबू ली वलयुमिनू बी लअल्लहुम यरशुदून। अल-बक़रा आयत नंबर 186। जब मेरे बंदे मेरे बारे में आपसे सवाल करें तो आप कह दें कि मैं बहुत ही करीब हूँ। हर पुकारने वाले की पुकार का जब कभी वो मुझे पुकारे जवाब देता हूँ। इसलिए लोगों को भी चाहिए कि वो मेरी इबादत पर लब्बैक कहें और मुझ पर ईमान रखें ताकि भलाई से सरफराज हों। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, दुआ ही इबादत है। तुम्हारा रब फरमाता है, उदऊनी अस्तजिब लकुम, मुझसे दुआ करो मैं तुम्हारी दुआओं को कबूल करूँगा। दूसरी हदीस में आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, तुम्हारा रब तबारक व ताला बड़ा बाहया और करम नवाज है। जब बंदा अपने दोनों हाथ उठाकर इससे दुआ करता है तो इन्हें खाली हाथ लौटाते हुए उसे शर्म आती है। नीज़ फरमाया, जो भी मुसलमान बंदा अल्लाह से कोई ऐसी दुआ करता है जिसमें कोई गुनाह या कता रहमी की बात नहीं होती तो अल्लाह इस दुआ के बदले कोई एक चीज़ अता फरमा देता है। या तो जल्द ही इसकी दुआ कबूल हो जाती है या इस दुआ को इसके लिए आखिरत का ज़ख़ीरा बना दिया जाता है, या इससे इसी दुआ के बराबर कोई मुसीबत टाल देता है। ये सुनकर सहाबा रदियल्लाहु अन्हुम ने अर्ज़ किया कि फिर तो हम खूब दुआएं करेंगे। आपने फरमाया, अल्लाह ताला भी बहुत ज़्यादा अता फरमाने वाला है। अब हम दुआ के आदाब और कबूलियत के असबाब देखेंगे। दुआ के आदाब और कबूलियत दुआ के असबाब में से मैं चंद एक ज़िक्र करूँगी। अल्लाह ताला के लिए इखलास हो। दुआ करने वाला अल्लाह की हम्दो सना से शुरू करे, फिर दुआ के शुरू और आखिर में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर दुरूद पढ़े। अज़ीमत के साथ दुआ करे और कबूलियत का यकीन रखे। दुआ में आंसू बहाए और जल्दबाजी से काम ना ले। हजूर कल्ब के साथ दुआ करे। आसानी और सख्ती हर हाल में दुआ करे। सिर्फ अल्लाह वाहिद से सवाल करे। अपने अहल, अपने माल, अपनी औलाद और अपने नफ्स पर बद्दुआ ना करे। पस्त आवाज़ से दुआ करे कि आवाज़ ना बहुत शदीद हो और ना बहुत बुलंद। अपने गुनाहों का एतराफ़ करके अल्लाह से बख्शिश मांगे और नेमतों का इकरार करके अल्लाह की शुक्रगुजारी करे। दुआ में काफिया बंदी का तकल्लुफ़ ना करे। आजिज़ी, खुशू और रग़बत और रहबत के साथ दुआ करे। अल्लाह से तौबा करने के साथ लोगों के हकूक़ उन्हें वापस लौटाए। हर दुआ को 3 बार दोहराए। किबला रुख होकर दुआ करे। दुआ के वक्त हाथ बुलंद करे। हो सके तो दुआ से पहले वुज़ू करे। दुआ में हद से तजावुज़ ना करे। अगर दूसरे के लिए दुआ करनी हो तो पहले अपने लिए दुआ करे। अल्लाह से दुआ करने में अल्लाह के अस्माए हुस्ना या खुद अपने किसी अमले सालेह का वसीला इख्तियार करे। दुआ करने वाले का खाना, पीना और लिबास हलाल कमाई का हो। किसी गुनाह या कता रहमी की दुआ ना करे। भलाई का हुक्म दे और बुराई से रोके। तमाम गुनाहों से दूर रहे। कबूलियत दुआ के लम्हात
شب قدر، رات کا آخری حصہ، فرض نمازوں کے بعد، اذان اور اقامت کے درمیان۔ ہر رات کی ایک مخصوص گھڑی، فرض نمازوں کے لیے اذان کے وقت، بارش نازل ہونے کے وقت، اللہ کی راہ یعنی جہاد میں صف آرائی کے وقت۔ جمعے کے دن کی ایک مخصوص گھڑی ہے۔ اس بارے میں سب سے راجح قول یہ ہے کہ یہ گھڑی جمعے کے دن عصر کے بعد کی سب سے آخری گھڑی ہے، یا پھر خطبہ اور نماز کی گھڑی بھی مراد ہو سکتی ہے۔ سچی نیت کے ساتھ آب زمزم پینے کے وقت، سجدے کی حالت میں، جب سوتے میں آنکھ کھل جائے اور اس وقت کی مسنون دعا پڑھی جائے۔ جب دعا کرتے وقت لا الہ الا انت سبحانک انی کنت من الظالمین پڑھ کر دعا کی جائے۔ جب میت کی وفات کے بعد لوگ دعا کریں۔ جب آخری تشہد میں اللہ کی حمد و ثنا اور نبی صلی اللہ علیہ وسلم پر درود پڑھنے کے بعد دعا کی جائے۔ جب اللہ سے اس کے اسم اعظم کے وسیلے سے دعا کی جائے تو اللہ قبول فرماتا ہے، اور جب سوال کیا جائے تو عطا کرتا ہے۔ مسلمان کا اپنے بھائی کے لیے اس کی عدم موجودگی میں دعا کرنا، عرفہ کے دن میدان عرفات میں کی گئی دعا، ماہ رمضان میں کی گئی دعا، ذکر کی مجلسوں میں مسلمانوں کے اجتماع کے وقت کی جانے والی دعائیں، اللہ کی جانب دل کے متوجہ ہونے کے وقت اور شدید اخلاص کے وقت کی گئی دعا، مظلوم کی بد دعا جو ظالم کے خلاف ہو، باپ کی دعا بیٹے کے حق میں یا بد دعا بیٹے کے خلاف، مسافر کی دعا، روزہ دار کی دعا یہاں تک کہ روزہ افطار کر لے، روزہ دار کی دعا جو کہ افطاری کے وقت کرے، پریشان حال شخص کی دعا، عادل امام کی دعا، اس بیٹے کی دعا جو ماں باپ کا فرما بردار ہو، وضو کے بعد کی دعا اگر مسنون دعا پڑھے، خانہ کعبہ کے اندر کی گئی دعا، اور جس شخص نے حتیم کے اندر نماز پڑھی تو اس کی بھی دعا قبول ہوگی، کیونکہ وہ بھی کعبہ ہی کا حصہ ہے۔ صفا پہاڑی پر کی جانے والی دعا، مروہ پہاڑی پر کی جانے والی دعا۔ مومن کہیں بھی رہے وہ ہمیشہ اپنے رب کو پکارتا اور دعا کرتا رہے، جیسا کہ اللہ تعالیٰ کا ارشاد ہے وَإِذَا سَأَلَكَ عِبَادِي عَنِّي فَإِنِّي قَرِيبٌ أُجِيبُ دَعْوَةَ الدَّاعِ إِذَا دَعَانِ، البقرہ آیت نمبر 186۔ جب میرے بندے میرے بارے میں آپ سے سوال کریں تو آپ کہہ دیں کہ میں بہت ہی قریب ہوں، ہر پکارنے والے کی پکار کا جواب دیتا ہوں جب بھی وہ مجھے پکارے۔ اللہ پاک ہم سب کی جائز دعاؤں کو قبول فرمائے، آمین۔